तुहके चढ़ावे खातिर छठी मैया ठेकुआ पकबनी हो। ए छठी मैया ठेकुआ पकबनी हो। ए छठी मैया ठेकुआ पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो। ए छठी मैया ठेकुआ पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो। तुहके चढ़ावे खातिर छठी मैया मुखिया मगबनी हो। ए छठी मैया सेउआ मगबनी हो। ए छठी मैया मुखिया पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो। तुहरे भरोसे छठी मैया पनिया में खड़ा भइनी हो। ए छठी मैया पनिया में खड़ा भइनी हो। ए छठी मैया बालक पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो। ए छठी मैया बालक पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो। तुहरे भरोसे छठी मैया यरग उठैनी हो। हे छठी मैया यरग उठैनी हो। हे छठी मैया यरग पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो। तुहके चढ़ावे खातिर छठी मैया नेबुआ मगबनी हो। ए छठी मैया केरबो मगबनी हो। ए छठी मैया केरब पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो। ए छठी मैया केरब पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो। तुहरे भरोसे छठी मैया घटवा सजबनी हो। ए छठी मैया घटवा सजबनी हो। ए छठी मैया घटवा पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो। ए छठी मैया घटवा पर होइयो न सहाय बोधावा बालक तोहर कछौ न जानई हो।